चौराहा बस्ती चौबेपुर चौराहा बस्ती। अच्छा मिजान बाबू मिजान बाबू पेटले बादांत बाडू पूछी करेलू बात ऊंची बवाल बाटी माटे तहार पूछी इकीनी हाल के कहल हो करता रानील कमल हो जोहरेला हीरा के खान भइलू जोहरेला हीरा के खान भइलू घटना लोही कम के जान भइलू गोरिला गोता की अब के से आन भइलू ओ गोरिला गोता की अब के से आन भइलू। मिक्स बाय डीजे विशाल चौबेपुर। मोबाइल नंबर 80 52 21 63 45।